एकड़ो नौजवान हुजूर जी खिदमत में आयो, तिरमिज़ी शरीफ जी सही हदीस मौजूद है। चवण लगो अल्लाह जा रसूल मुझो पटको सोनो हुजे, मुझा कपड़ा सोना हुजन, मुझो घर सोनो हुजे, मुझो खाधो सुठो हुजे, साईं इहो वॾाई आहे त मां न कयां। हुजूर जन फरमायो न पुट न इहा वॾाई कोन्हे, इन्नल्लाह जमीलुन युहिब्बुल जमाल। अल्लाह सोनो सोनाई खे विच ते रहण वारी ॻाल्हियुनि खे पसंद कंदो आहे, वणंदियूं अथसि त विच तरो रहे। अखलाक नालो बि विच थरे रहण जो आहे। ॿ पासा आहिनि, थोरो तवजो कयो। सारो इस्लाम तव्हांखे उनजो रूह थो सम्झ में अचे। पूरो इस्लाम, पूरो दीन